नेपाल मण्डल समाचारनिसें। Classic diamond jewellers. ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। देय्‌यात समृद्ध दय्‌केत, नागरिकयात आर्थिक रूपं सम्पन्न दय्‌केगु खँय् आः छुं नं त्वःते मज्यूगु प्रधानमन्त्री केपी ओलीया धापू। देय्‌या हरेक क्षेत्रय् दुगु सिन्डिकेट अन्त्य याना हे त्वःतेगु उद्योग मन्त्री मातृका प्रसाद यादवया दाबी। यातायात समितित खारेज यायेगु सरकारया निर्णयया विरोधय् नेपाल यातायात राष्ट्रिय व्यवसायी महासंघं देय् न्यंकया यातायात ज्याकू घेराउ। नेपाल भाषाया दकलय् न्हापांम्ह पत्रकार कथं कयातःम्ह धर्मादित्य धर्माचार्यया बुदिं लाकाः दँय्‌दसं थें मातृभाषा पत्रकारिता दिवस हन। अरनिको समाजं चीनया सनचन छाउचाउ युवा संघ लिसेया सहकार्य यानाः येँया मनमोहन अस्पतालय् 60 म्ह बिरामीया निःशुल्क मोतीबिन्दु शल्यक्रिया क्वचाल। उत्तर कोरियां थःगु आणविक भट्टी वइगु मे महिनाय् बन्द यायेगु निर्णय यात। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं देय्‌यात समृद्ध दय्‌केत व नागरिकयात आर्थिक रूपं सम्पन्न दय्‌केगु खँय् आः छुं नं त्वःते मज्यूगु स्पष्ट यानादीगु दु। प्रदेश नम्बर 5 या प्रदेश सभा बैठकयात आइतबाः बुटवलय् सम्बोधन यानादिसें प्रधानमन्त्री ओलीं आर्थिक समृद्धिया निंतिं देय् दुने दुगु मानवीय स्रोत साधन, प्राकृतिक स्रोत साधन, सीप, ज्ञान, उपलब्ध पुँजी संरचनातय्‌गु अधिकतम उपयोग यानाः आर्थिक विकासय् केन्द्रित जुइमाः धयादीगु खः। नेपाःया व्यापार घाटाय् असन्तुलन जक मखुसें यक्व हे तःधंगु अन्तर दुगु धयादिसें वय्‌कलं थुकियात म्हो यायेत हरेक खँया सदुपयोग यायेगु न्ह्यथनादिल। प्रधानमन्त्री ओलीं नेपाःया संविधानं दकलय् तःधंगु उपलब्धि ब्यूगु धासें सरकारया आःया ध्यान सामाजिक न्याय व समानतापाखे केन्द्रित जूगु धयादिल। वय्‌कलं लोकतन्त्रयात वास्तविक अर्थय् व्यवहारय् कार्यान्वयन यायेगुपाखे लोकतान्त्रिक मूल्य मान्यतायात थःगु आचरणय् व समाजया जीवन पद्धतिया कथं नालाकाइगु धयादीगु खः। प्रधानमन्त्री ओलीं गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया निंतिं आकाशया अधिकार कायेगु व विमानत ब्वय्‌केगु न्ह्यथनाः थःम्हं भारत भ्रमणय् वनाबलय् नं थुगु खँ तयागु जानकारी बियादीगु खः। धार्मिक पर्यटन, सांस्कृतिक पर्यटन, कृषि, उद्योग, व्यापार लगायत यक्व सम्भावना प्रदेश नम्बर 5 य् दुगु धासें थुकिया योजनाबद्ध विकासय् न्ह्याःवनेत नं प्रधानमन्त्री ओलीं निर्देशन बियादीगु दु। उद्योग मन्त्री मातृका यादवं देय्‌या हरेक क्षेत्रय् दुगु सिन्डिकेट अन्त्य याना हे त्वःतेगु धयादीगु दु। आइतबाः येँ अग्निज्वाला मासिक पत्रिकां ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् वय्‌कलं देय्‌या समृद्धिया निंतिं देय्‌या हरेक क्षेत्रय् दुगु सिन्डिकेट अन्त्य यायेगु धयादीगु खः। वय्‌कलं यातायात क्षेत्रय् जक मखुसें हरेक क्षेत्रय् सिन्डिकेट हाबी जूगु हे कारणं जनतां दुःख फयाच्वनेमाःगु न्ह्यथनादिसें सरकार थुकिपाखे सचेत जूगु बिचाः तयादीगु खः। सरकारया छगू जक आजु आर्थिक समृद्धि जूगु धासें मन्त्री यादवं थुकिया निंतिं भ्रष्टाचारयात निर्मूल यायेगु उद्घोषणा यानादीगु दु। वय्‌कलं देय्‌या समृद्धि व आर्थिक विकासया निंतिं उद्योग धन्दा सञ्चालन आवश्यक जूगु धासें सहज रूपय् उद्योग सञ्चालनया निंतिं सकसिनं योगदान बीमाःगु न्ह्यथनादीगु दु। अथे हे वय्‌कलं सञ्चारकर्मीतय्‌त निजी स्वार्थया निंतिं मखुसें देय्‌या विकासया लागि कलम ल्ह्वनेत नं इनाप यानादीगु दु। वय्‌कलं निर्वाचनया इलय् वाम गठबन्धनं जनतालिसे याःगु प्रतिबद्धतायात पूवंकेगु नं धयादीगु दु। हाम्रो प्रधानमन्त्रीज्यूले चाहिँ समृद्ध नेपाल, खुसी नेपाली भनेर नारा दिनुभएको छ। उहाँ पनि भनिराख्नुभएको छ, भ्रष्टाचारलाई कुनै पनि हालतमा छुट दिनु हुँदैन। हाम्रो पार्टीका अध्यक्ष श्रद्धेय कमरेड प्रचण्ड पनि भ्रष्टाचारीलाई जेल हाल्नुपर्छ भनिराख्नुभएको छ। यातायात समितित खारेज याःगु सरकारया निर्णयया विरोध यासें नेपाल यातायात राष्ट्रिय व्यवसायी महासंघं देय् न्यंकया यातायात ज्याकुथि घेराउ याःगु दु। देय् न्यंकं दुगु थ्यंमथ्यं प्यसःगु समितित खारेजया विरोधय् आन्दोलनया ज्याझ्वः घोषणा याःगु महासंघं आइतबाः देय् न्यंकया यातायात ज्याकुथि घेरा तःगु खः। ज्याकू चाय्के सातकिं हे ज्याकू घेराउ यायेत वःपिं यातायात व्यवसायीतय्सं ब्यानर सहित ज्याकू घेरा तःगु खःसा ज्याकू घेराउ याये धुंकाः छुं भतिचा ज्याकुथिया ज्या लिच्वःलाःगु खः। घेराउ लिसें इमिसं उगु निर्णय लित कायेत दबाब बियाः यातायात कार्यालय प्रमुखयात ज्ञापन पत्र तकं लःल्हाःगु खः। यातायात क्षेत्रयात व्यवस्थित यायेगु नामय् सरकारं थःपिनिगु ज्या याना नयेगु लँपु व अर्बौंया लगानी द्यापं लाइगु अवस्थाय् थ्यंकूगु इमिगु धापू दु। यातायात व्यवसायी महासंघ 3 नम्बर प्रदेशया प्रमुख धर्मराज रिमालं थःपिन्सं छुं हे सिन्डिकेट ब्व मलंकागु न्ह्यथंसें सरकारं थःपिन्त अन्याय याःगु धयादिल। वय्कलं थथें वार्ताय् सःतेत नं सरकारयात इनाप याःगु दु। महासंघं वैशाख 21 गते गाडी ग्यारेजय् तयेमाःगु 27 गतेनिसें संयुक्त आन्दोलन संघर्ष समितिपाखें मेगु जानकारी मवतले देय् न्यंकया दक्व सार्वजनिक सवारी साधनत ग्यारेजय् तयेमाःगु लगायतया ज्याझ्वः सार्वजनिक याःगु खः। सरकारं धाःसा सवारी साधन चले मयात धाःसा जफत यानाः थःम्हं हे सञ्चालन यायेगु ख्याच्वः बियाः उगु सरकारया निर्णय छुं नं अवस्थाय् लित मकायेगु स्पष्ट याये धुंकूगु दु। तत्कालीन सरकारले हिजो विगतमा राणाकालीन र पञ्चायती निरंकुशताको विरुद्ध र बहुदल आइसकेपछि गणतन्त्रको, बहुदलको विरुद्ध गणतन्त्र ल्याउनको लागि हामीले तपाईँहरूको सबैले सहयोग गरेको। र अहिले हामीलाई पञ्चायती शैलीमा हाम्रो आफ्नो पेसालाई झन्डै 10 अर्ब लगानीको तितरबितर बनाउने हिसाबले नेपालको सरकार अगाडि बढिरहेको हुनाले पनि हामीलाई यो आन्दोलन गर्न बाध्य गरेको छ। त्यसो भएको हुनाले पनि हामीले के चाहेका छौँ भने नेपाल सरकार हामीले भनिरहेका छौँ। कार्यविधि खारेज गर। खारेज गर, खारेज गर। कार्यविधि खारेज गर। खारेज गर, खारेज गर। निरंकुश व्यवस्था चाहिँदैन। चाहिँदैन, चाहिँदैन। सरकारं परियोजनाया आधारय् युवातय्त छुं हे बरः तये म्वाय्क त्यासा उपलब्ध याकेगु तयारी याःगु दु। आइतबाः सिंहदरबारय् मंकाः विद्यार्थी संगठनया ज्ञापन पौ लःल्हाना कासें अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडां युवातय्सं पेश याइगु उद्यम परियोजनाया आधारय् सरकारं छुं हे बरः तये म्वाय्क त्यासा उपलब्ध याकेगु तयारी यानाच्वंगु धयादिल। सरकारं उपलब्ध याकीगु त्यासायात जोखिम मुक्त दय्केत परियोजनाया बिमा यायेगु व्यवस्थापन मिले यायेगु वय्कलं धयादिल। 2 दँ न्ह्यः शैक्षिक योग्यताया प्रमाणपत्र बरः तयाः दंक ब्याज दरय् त्यासा उपलब्ध याकेगु निर्णय यानाः नीति तथा कार्यक्रम व बजेटय् उल्लेख याःगु जूसां नं व्यावहारिक रूपय् कार्यान्वयनय् वये मफुगु धासें मन्त्री खतिवडां युवा लक्षित न्हू ज्याझ्वः सरकारं हयेत्यनागु जानकारी बियादीगु खः। वय्कलं लगानी यायेत उपयुक्त जुइगु परामर्शदाताया चयन यासें थुगु ज्याझ्वःयात न्ह्याकेगु धयादिल। अथे हे वय्कलं सहकारी शिक्षा प्रणालीयात सीपमूलक दय्काः न्ह्यःने न्ह्याकेत थौंकन्हय् हाथ्या दुगु बिचाः नं तयादीगु खः। असीमित लबः नयेगु तातुनाः शिक्षायात व्यापार यायेत स्वःगुलिं शिक्षा थिके जुयावंगु धासें वय्कलं थुकिया विषयलय् सहलह न्ह्यानाच्वंगु धयादीगु दु। मंकाः विद्यार्थी संगठनं वइगु आर्थिक दँया कुल बजेटया 20 प्रतिशत शिक्षा क्षेत्रय् फयेमाःगु धासें अर्थमन्त्रीयात ज्ञापन पौ लःल्हाःगु खः। अथे इमिसं निश्चित शैक्षिक योग्यता प्राप्त युवा विद्यार्थीतय्त थःगु शैक्षिक योग्यताया प्रमाणपत्र बरः तयाः त्यासा उपलब्ध याकेगु व्यवस्था थुगुसिया आर्थिक दँनिसें कार्यान्वयनय् हयेत नं माग याःगु दु। यस्तो किसिमको युवाहरूले हामी काम गर्छौँ भनेर उद्यम लिएर आउँछ भने त्यो उद्यमलाई हामी चाहिँ सुरक्षण नलिई अथवा धितो नलिई ऋण दिने, त्यस्तो ऋण चाहिँ बिमा गर्ने व्यवस्था हुन्छ। रेडियोया ल्याः अप्वःसां गुणस्तरीय सामग्री उत्पादन व प्रसारण याये मफुगु व रेडियोया कारण रेडियोया बजाः विस्तार व व्यापार जुइ मफुगु रेडियो लगानीकर्ता व विज्ञापनदातातय्सं धाःगु दु। कम्युनिकेसन कर्नरया 29क्वःगु दँ मुँज्याया लसताय् आइतबाः येँ ग्वसाःग्वःगु पहुँच व संख्या वृद्धिया ल्याखय् छाय् बढे मजुल नेपालय् रेडियोया बजाः व व्यापार धइगु विषयलय् ग्वसाःग्वःगु सहलह ज्याझ्वःया वक्तातय्सं अथे धाःगु खः। ज्याझ्वलय् नेपाल विज्ञापन संघ आनया अध्यक्ष रविन्द्र कुमार रिजालं रेडियोलय् गुणस्तरीय सामग्रीं यक्व न्यंमिपिं दय्काः व्यापार याये फुगु जूसां उकियात कायम याना तये मफुगु धयादिल। राजनीतिक हस्तक्षेप व अस्वस्थ प्रतिस्पर्धाया कारणं रेडियोया बजाः व व्यापार बांलाका यंके मफुगु वय्कःया धापू खः। रेडियोया बजाः व लगानी बढे यायेत दकलय् न्हापां रेडियोया सामानयात गुणस्तरीय दय्के माःगु विज्ञापन संघया अध्यक्ष रिजालया धापू दु। रेडियोपाखें प्रसारित जुइगु सामग्री व विज्ञापनया सेन्सर जुइ आवश्यक जूगु नं विज्ञापन संघया अध्यक्ष रिजालया धापू दु। नेपाल मण्डल समाचारया पलख दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल भाषाया दकलय् न्हापांम्ह पत्रकार कथं कयातःम्ह धर्मादित्य धर्माचार्यया बुदिं लाकाः दँय्दसं थें मातृभाषा पत्रकारिता दिवस हन। अर्निको समाजं चीनया सनचन छाओचाओ युवा संघ लिसेया सहकार्य यानाः येँया मनमोहन अस्पतालय् 60 म्ह बिरामीया निशुल्क मोतीबिन्दु शल्यक्रिया क्वचाल। व उत्तर कोरियां थःगु आणविक भट्टी वइगु मे महिनाय् बन्द यायेगु निर्णय यात। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। आइतबाः सुथय् फुचय् धर्मादित्य धर्माचार्यया 117 क्वःगु बुदिं लाकाः धर्मादित्य धर्माचार्यया च्वाताय् स्वां देछानाः मातृभाषा पत्रकारिता दिवस हंगु दु। दँय्दसं थुगु हे दिं लाकाः मांभाय् पुचलं धर्मादित्य धर्माचार्यया च्वाताय् स्वां देछानाः धर्मादित्य धर्माचार्य सिरपाः नं बियावयाच्वंगु खःसा छुं दँ न्ह्यःनिसें नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं थुगु दिंयात मातृभाषा पत्रकारिता दिवस कथं हनावयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ग्वसालय् आइतबाः धर्मादित्य धर्माचार्यया लुमन्ति ज्याझ्वः याना हंगु दु। नेपाल भाषाया दकलय् न्हापांम्ह पत्रकार कथं धर्मादित्य धर्माचार्ययात कयातःगु दुसा वय्कलं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् यक्व योगदान याना थकूगु दु। धर्मादित्य धर्माचार्यया च्वाता पलिस्था यानातःगु थाय् फुचय् नेवाः पत्रकार दबूया नायः श्रीकृष्ण महर्जनया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् वाङ्मय शताब्दी पुरुष संस्कृतिविद् सत्यमोहन जोशी लिसें 3 नम्बर प्रदेशया सांसद ज्ञानेन्द्र शाक्य व थीथी ख्यःयापिं व्यक्तिपिनिगु नं ब्वति दुगु खः। ज्याझ्वलय् मातृभाषा पत्रकारिता व धर्मादित्य धर्माचार्यया योगदानयात कयाः वक्तातय्सं न्ववानादीगु खः। वय्कःया मातृभाषाया निंतिं वय्कःया थःगु स्पेसली व्याकरण दु। आःयात व्याकरण कथं वय्कः स्पेसली धायेगु खँ। वय्कःया मुख्य छु धाःसा नि शुद्ध गु चिज खः, व शब्दयात चाहिँ झीसं कायम यायेमाः। धर्मादित्य धर्माचार्ययात नेपाःया मातृभाषाया न्हापांम्ह नेपाःमि पत्रकार धकाः घोषणा याकेगु निंतिं झीपिं सफल जुइ। थ्व लँपुइ झीपिं न्ह्याःवनी। अरनिको समाजं चीनया सनचन छाओचाओ युवा संघ लिसेया सहकार्यय् येँया मनमोहन अस्पतालय् 60 म्ह बिरामीया निशुल्क मोतीबिन्दु शल्यक्रिया याःगु दु। चीनं वःपिं वरिष्ठ स्वम्ह चीनिया नेत्र चिकित्सक व प्यम्ह नर्सं निशुल्क मोतीबिन्दु शल्यक्रिया याःगु खः। समाजं उगु अस्पतालय् वःपिं मिखाया बिरामीया चेक जाँच यानाः मिखा परीक्षण यायेगु व्यवस्था मिलय् याःगु खः। अस्पतालया सञ्चालक एवं एमाले नेता राजेन्द्र पाण्डें चीनं नेपाःया निंतिं यक्व हे ग्वाहालि याःगु न्ह्यथनादिसें समाजसेवाया क्षेत्रय् याःगु ज्याया नं च्वछायादीगु खः। ज्येष्ठ नागरिकया निंतिं भत्ता बीगु मनमोहन अधिकारीया ज्यायात सम्मान यानाः अस्पतालं नं ज्येष्ठ नागरिकया निंतिं निशुल्क उपचार सेवा बीगु धयादिल। ज्याझ्वलय् नेपाःया निंतिं चीनया राजदूत यु होंगं सामाजिक क्षेत्रय् नेपाःया निंतिं चीनया ग्वाहालि मदिक्क जुइगु विश्वास व्यक्त यानादीगु दु। समाजं चीनया ग्वाहालिं आः तक स्वसलं मल्याक मिखाया ल्वगितय्त निःशुल्क मोतिबिन्दुया शल्यक्रिया सम्पन्न याये धुंकूगु जानकारी नं ब्यूगु खः। आँखा नहुँदा संसारै अन्धो, संसारै नदेखिने अवस्थाबाट संसार देख्ने बनाउनको लागि मद्दत गर्नुभएको छ। यो तपाईंहरूले गर्नुभएको समाज सेवाको काम अत्यन्त सराहनीय छ। नेपाल हर्ब्स व हर्बल उत्पादक संघया ग्वसालय् वैशाख 21 गतेनिसें येँ न्हय्‌क्वःगु नेपाल हर्ब्स आयुर्वेद एक्सपो जुइगु जूगु दु। संघं आइतबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः स्वास्थ्य व सुखी नेपाःमिया चाहना समृद्धिया निंतिं जडीबुटी उद्यम धइगु नारा थ्वय्‌काः वैशाख 21 निसें 23 गते तक येँया भृकुटी मण्डपय् एक्सपो ग्वसाः ग्वये त्यनागु जानकारी ब्यूगु खः। मेलाय् 100 गू स्टल दइगु जूगु दुसा अर्गानिक प्रमाणित जडीबुटी, कृषि उत्पादन, नेचुरल एग्रो सामग्री, आयुर्वेदिक औषधि, प्रशोधन मेसिनरी लगायतया वस्तु दइगु संघं धाःगु दु। नेपाःया आयुर्वेदिक वासः व सामग्रीया प्रचार यानाः आम उपभोक्ता तक थ्यंकेगु निंतिं एक्सपो ग्वसाः ग्वये त्यनागु संघया अध्यक्ष गोविन्द घिमिरें जानकारी बियादिल। लिपांगु इलय् निजी व साझेदारी अवधारणाय् नेपालय् उत्पादित आयुर्वेदिक उत्पादनया निर्यात अप्वयावंगु वय्‌कलं जानकारी बियादीगु दु। एकीकृत व्यापार रणनीति 2010 निसें निर्यातजन्य वस्तुया जडीबुटीया महत्व व थुकिया उचित व्यवस्थापन व वृद्धि उद्योग मन्त्रालयं सहजीकरण याना वयाच्वंगु दु। हाम्रो मेलामा लगभग 100 वटा स्टल रहनेछन्। 100 वटा स्टलमा हामीले विभिन्न, अघि मैले भनेअनुसार थेमेटिक वाइज हामीले प्याभिलियन डेभलप गरेका छौँ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। उत्तर कोरियां थःगु आणविक भट्टी वइगु मे महिनाय् बन्द यायेगु धाःगु दु। दक्षिण कोरियाया राष्ट्रपति ज्याकुथिं याकनं हे उत्तर कोरियां थःगु आणविक भट्टीत बन्द यायेगु निर्णय याःगु धाःगु दु। शुक्रबार जक उत्तर कोरियाली नेता किम जोङ उन व दक्षिण कोरियाली नेता राष्ट्रपति मुन इन दथुइ जूगु ऐतिहासिक सम्झौताय् उत्तर कोरियाली प्रायद्वीपय् दक्वं कथंया आणविक ज्याझ्वःत बन्द यायेगु सहमति याःगु खः। वैज्ञानिकतय्‌सं उत्तर कोरियाया आणविक भट्टीत वंगु सेप्टेम्बरय् चलखं क्षतिग्रस्त जूगु धाःगु दु। उत्तर व दक्षिण कोरिया दथुइ जूगु ऐतिहासिक सम्झौता लिपा जक अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं आः वइगु सोवा प्यवा लिपा उत्तर कोरियाया नेतात लिसे वार्ता यायेगु सम्भावना ब्वलंगु धाःगु दु। उत्तर कोरियां सन् 2006 धुंकाः खुगू आणविक परीक्षण याःगु खः। अथे सन् 2017 तारन्ता वंगु पराकम्पया कारणं उत्तर कोरियाया भट्टी क्षति जूगु धकाः अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमं न्ह्यथंगु दु। From Kim Jong Un through the Blue House, saying, "I'm not such a person to fire nuclear weapons." So it's a Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। देय्‌यात समृद्ध दय्‌केत, नागरिकयात आर्थिक रूपं सम्पन्न दय्‌केगु खँय् आः छुं नं त्वःते मज्यूगु प्रधानमन्त्री केपी ओलीया धापू। देय्‌या हरेक क्षेत्रय् दुगु सिन्डिकेट अन्त्य याना हे त्वःतेगु उद्योग मन्त्री मातृका प्रसाद यादवया दाबी। यातायात समितित खारेज यायेगु सरकारया निर्णयया विरोधय् नेपाल यातायात राष्ट्रिय व्यवसायी महासंघं देय् न्यंकया यातायात ज्याकू घेराउ। नेपाल भाषाया दकलय् न्हापांम्ह पत्रकार कथं कयातःम्ह धर्मादित्य धर्माचार्यया बुदिं लाकाः दँय्‌दसं थें मातृभाषा पत्रकारिता दिवस हन। अरनिको समाजं चीनया सनचन छाउचाउ युवा संघ लिसेया सहकार्य यानाः येँया मनमोहन अस्पतालय् 60 म्ह बिरामीया निःशुल्क मोतिबिन्दु शल्यक्रिया क्वचाल। उत्तर कोरियां थःगु आणविक भट्टी वइगु मे महिनाय् बन्द यायेगु निर्णय यात। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आइतबाः सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।